अउ उपास धास कोनो नहीं रहत? उपास धास नहीं रहत बहन जी। हाँ। शादी होए के बाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम बढ़िया हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे जेठन तिहार संगवारी हो, त हमन तो नहीं मनातन संगवारी हो। इंचा कोनो उपासे नहीं है, महू रहत रहे संगवारी, त मैं अपन मइके में रहत रहे हंव। इंचा आए ले सब उपास मोर छूट गे, त मैं कोनो उपास नहीं रहंव इंचा। ए साल हे वाले रहूँ कहत रहे हंव, का बोलथे, करवा चौथ के, त उही उहुल नहीं रहे हंव ए साल। पर संगवारी हो, पहली हर साल हमन हा जेठन उपास रहन, हमन तीनों बहिनी। करवा चौथ भी रहत है संगवारी हो, हर साल ये करवा चौथ भी नहीं रहत रहे। रहत रहिस हवय। हर साल रहत रहे, हर साल रहत रहे, बता ना संगवारी मन ला काबर लबारी मारथे, झूठ बोलथे। शादी होए के बाद रहिथे जाने हो। शादी से पहले रहत रहे, वही बता ना। चंदा मामा अभी ले निकल गया है, वही। जा, चंदा मामा दिखत हे। त संगवारी हो, आज जेठन हरे, अउ आज के दिन का का होथे, जहाँ तक हमन जैसे जैसे करत रहे, तेला तेला बतात हंव मैं हा। एमन तो जेठन तिहार ला जानत घलो नहीं है। जानथन संगवारी, हमन, मैं पहली मोला बतात हंव। त संगवारी, हमन जेठन के दिन दे सांझ होतिस तन हमन दिया उआ जलातेन। हाँ। रुक, पहली दिया उआ जलातेन, ओकर बाद नहीं। हाँ। फटाका बचे रहिथे, वो दिवाली के ला हमन बचा के रखे रहिथन। हाँ। 1000 के थोड़े फोड़ डरबे। हाँ, हाँ, ले। बचे रहिथे। हाँ। त ओ दिन ना संगवारी हो, दिया उआ जलाए, आरती वारती कर लेथन भगवान उगवान के, सब झन के। ओकर बाद नहीं मस्त तैयार होके ना संगवारी हो, एकदम नवा नवा कपड़ा नहीं पहनन, जरूरी नहीं है। बस बात ला बतात हंव। हाँ। ते हम फटाका बचे रहे ते मतलब फोड़न सब्बो झन फैमिली मिलके। बस। अउ का करन? अउ उपास धास कोनो नहीं रहत? उपास धास नहीं रहत बहन जी। हाँ। त ये आठे कन्हैया वाले उपास ले कैसे रहिथच? त आठे कन्हैया वाला रहि जाथन हम तो। एक वही बस ला रहिथे संगवारी हो, अउ हमर घर में गद्दी पलटाथे त वो दिसंबर। एक जुहर ले बस रहिथे ओए, तहन उपासे नहीं रहाय। अउ मैं रात रहे हवं, पहली सावन सोमवारी रात रहे, अउ ए दे जेठन रात रहे, अउ आठे कन्हैया वाले, अउ दिसंबर में पांच सोमवार के घलो रात रहे। खा के। सच्ची में? खा के। मैं अउ मोर बहिनी रख रहे खा के। तीनों बहिनी रख खा पी के रहा है। अउ एक दरी ना देहे नवरात्रि में ना 3 दिन के घलो उपास रहे संगवारी, आठवीं पढ़त रहे त रहे। त रह गे? 3 दिन के। रह गे? मतलब कि पहला दिन अउ पंचमी के अउ अष्टमी तो के। आज ना कौन नहीं रह जाही? मैं रह जाहूँ तो। तो वैसने रहे। साल भर रह जाहूँ मैं तो। 1 महीना, 1 महीना, 1 महीना, 12 महीना, 12 ठन रहे। हाँ, त अउ का? सुन ना, अउ सुना। त संगवारी हो, हमन हा हमर जेठन तिहार हमर मइके में अइसे मनात रहे, हम बतात हंव के उपास रहन, हमन तीनों बहिनी उपास रहन, अउ हाँ। अउ सांझ होवय तहन गन्ना उन्ना लावन, दुकान में, ऐसे दुकान में मिल जथे, बेचत रहिथे त दुकान ले लावन, अउ पूरा आरती वारती के तैयारी वैयारी करन, जो भी पूड़ी उड़ी जो भी बनाना ते बना लेत रहे पकवान में। अउ ओकर बाद ना तुलसी पेड़ में ये करथे, ऐसे गन्ना मतलब छोटे छोटे टुकड़ा में करके ना, नहीं, सोगे सोगे ही करथे, त ना ओला ऐसे तुमन कैसे ठेस देथे, वही तो हमन छोटे छोटे वाले लेन तभी से अगल बगल में लेहे कर देन, गड़िया बोले नहीं आते, ऐसे कि गोल ना। संगवारी हो, गन्ना रहिथे, ते तुलसी चौरा के नहीं, ऐसे गोल भंवर बाहर बारी से गड़िया देथे, तम किंजरथव ना बू, आरती धर के। किंजरन नहीं। हैं? बस आरती करथन भई। त जैसे जहाँ तक मैं सुने संगवारी हो कि जेठन तिहार के दिन शिव भगवान अउ ये राधा। नहीं, तुलसी मैया के, अरे। तुलसी माता के विवाह होथे, ऐसे करके सुने हंव। अउ पता नहीं, एकदम कंफर्म भी नहीं है, पर जहाँ तक सुने तहाँ तक हव होथे। होवत होही संगवारी हो। अउ हमर गाँव में बड़ झन गन्ना लेगत हेवे आज। अउ हमला पता भी नहीं रहिस हेवे संगवारी हो कि आज जेठन हरे करके। बाद में देखे न, सब ला गन्ना लेगत देखे तभे जाने हन। एक झन संगवारी मोला फोन लगाइस हे, मैं आए हंव थोड़ा देर में, अभी सांझ का न जी। त ओकर घर गन्ना बोआ हे, ओमन बेचथे, त आज के दिन काटथे, तो एक ट्रैक्टर धर के आत हंव, तुंहर गाँव में जेठन मानत कि नहीं हे, ऐसे कहिथे। हमला नहीं मालूम, त पूछे हंव, त मानत हे, एक ट्रैक्टर धर के आहूँ कहत रहिस हे। एकादशी किहिस त? एकादशी। जेठन किहिस? हाँ जी, जेठन। जेठन अउ एकादशी में तो अंतर हे ना। हाँ। एकादशी ले एकादशी कहिथे, जेठन ले जेठन कहिथे। हाँ, हाँ। त अंतर हे ना। मैं का जानूँ। तो तैं ह अपन आप ला गधियों कहि दे ना। हवे। तो चलो संगवारी हो, जैसे जैसे कि ये बताइस हे वैसे चलो हमन घर में करबो, दिया विया जलाबो। एते संझा हो गे, सांझ के बेरा, अउ कुछ तो नहीं बनाएन, बस इसने। हाँ संगवारी हो, आज ये भाजी बनाथे, का भाजी जी? बता ना, बता। हाँ, बता रही दीदी हा। चना भाजी, लाकड़ी भाजी होय, अउ बोइर लाथे किथे, अउ गन्ना, बस अतनी चीज। हाँ, तो भाजी बनाथे संगवारी हो, तो चलो संगवारी हो, हमन जतना जानेन ओतना बता डरेन, अब बाकी ल बताही हमर माँ मन। माँ बनाए। संगवारी हो, संझा के टाइम हो गे, रात हो गे, दिन डूब गे, सूरज घलो डूब गे। अब मोर परी ह मस्ती करत हे, देखा। आजा बेटा, आजा, आजा। ए देखा, ओ हा दे, हा, तुर, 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 आजा। रेंगत, रेंगत आ के हो, रेंगत, रेंगत। ओ देख, गाना गात हो। एमन खेलत संगवारी हो, अउ हमन ह सांझ रात होगे, दिन डूब गे, हमन आरती के तैयारी करत हन दे, न जी? मार, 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 मार। का खाथस बेटू? काला खावा टेंगनू ला। देखत हस? हो गे? टुडू do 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 do. पहले इहाँ जाही, इहाँ आरती करके आही का? पहले जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता। अन्नपूर्णा देवी। अन्नपूर्णा देवी? लक्ष्मी माता नो हस? आ टेंगनू, आ रे, आ रे, आ रे बेटू, आ रे, आ रे, आ रे। वह टेंगना आत रे। जा मम्मी सन आरती करबे, जा। कैसे जावत देख। या मछरी मन टपकत का जी? हैं? मछरी नो हे, काय जी? करेला, आलू। करेला, आलू। खोखसी मछरी कस दिखत संगवारी हो। मसाला डाल दे। डाल दे। अरे, ये साथ में जा, लाबे, डाल। पता हे संगवारी हो, एक ठन बात बता। बता। अभी चे दिया रखे ना। हाँ। अउ कोनो में ले कुकुर आही। हाँ। तनो है ना, 5 मिनट तक नहीं लगे, राइट हो जाही। दिया हे कि बाती हे? अरे दिया छही बुझ के हे, बुझा दे। बाती समय राइट लग जाथे का? हाँ। ऐसे का? अहे, दिया अच्छा नहीं रहा, दिया अच्छा गायब हे। हाँ। तेल ला पी देथे बाती ला। तेले पिए बर हरे असल में। हाँ, मैं जानता हूँ। देखा संगवारी हो, हमर गेंदा फूल फूले के चालू हो गई हे। ये चिरैया गेंदा फूल गे हमर बाड़ी में। डोहरू धरे हवय छोटे छोटे। संगवारी हो, आप मन ला जेठन तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। अब्बड़ अब्बड़, बिक्कट बिक्कट। पूरा परिवार के तरफ से बहुत बहुत बधाई हो। ये दिया विया जलात हवे, ये भी रखत हवे, खाना वाना भी बनात हवे। अउ फटाका वटाका तो ये साल खत्म हो गया संगवारी, तो हम फटाका नहीं फोड़त हन, बस दिया विया बस जलात हन, तो बस हो गया। कोठा में भी रखथे। हाँ, भाची। हाँ। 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 बइला के आँखी कइसे लाल लाल हे, सादा सादा बरत हे। गोड़ में उंदार हे। हाँ। अउ के ठक बच्चे? एक ठक। भगवान में। कइसे सुटुर सुटुर उतरत हे।